वैर करे न कोई बाप वैर परो करूं तो वैर में वैर नी है। अरे। अरे भाइयों होमी परी मोड़ो तो होमी मोड़ोली गणाती नी है, जीतिया हार है। क्योंकि भाइयों रो तो पाणी में लीटो राखणो पड़े। कोई करोड़पति है तो कोई रोडपति वे, कोई सीधो वे, कोई गरीब वे, कोई होशियार वे, पण एक हरका री न हालो तो भाई हो, बाकी भाई वेता नी हो। अब भाई तो पाड़े गरीब वे, 1.5-1.5 करोड़ रा सड़ा वा लियो। अरे। तो वे सरड़ा कोई काम रा नी है। पहला भाई ने ऊंसो लेन पसे मोटो सड़ावो परो लियो तो अपन दोष लागतो नी भाई। भाई रो साथ पहलो देणो सहीजे। अरे। जर क्यों है? भाइयों सु भीड़ता थका जनों रो घर घड़ियों में जाय। जाय। वड़ियों सु खेती करे जोरी हलिया उखल जाय। वाह गौतम भाई वाह। भाइयों जो होमी परी मोड़ो तो घर रा घर खोलिया वणतो बाजी टेम लागती नी है। घर ने समाणो तो कई पेड़ियों खपे। अरे। लेकिन घर रा जो मूला उखड़ना वे तो भाई भाई अड़जो परा जो मूला उखड़ता टेम वे नी भाई। भाइयों सु भिड़ता थका घर घड़ियों में जाय। जाय। वड़ियों सु खेती परी करे तो हलिया उखल जाय है। 5-10 लाख घालीन बोरिंग परो करो। अरे। पसे माड़ में बैठा बैठा आखो दिन व्हाट्सएप हाको ने खेतरी रे होमो लमणो ही नी दियो। जय हो। तो ऊपरे हाथ में कोई आवतो नी है। ढोणी रे धके 4 वीघो तो घरे ऊपरे पावणो पड़े, बाकी 20 वीघो दियो तो हाले। जय हो। लेकिन 4 वीघो तो घरे करो तो ऊपरे कोई हाथ में आवे। वळे क्यों है? अरे। आड़िंग घणो अतीक, पण वादळ बिना वरसे नी। जय हो। साळा घणा सपूत, भीड़ तो भायों बिना ही भागे नी। आड़िंग बाजी कतरो ही वे, अरे। लेकिन में छोटा मोटो वादलो नी वे तो वरसाद रो हो राखणो नी। अगर मारवाड़ी मोबरे भाषा में कियोड़ो के कूतरा रे कोन अतरो आबो वे, तो अपन अंदाज वे के सोटा पाड़े जाई। जय हो। आड़िंग घणो अतीक, वादळ बिना वरसे नी, साळा घणा सपूत, भीड़ तो भायों बिना भागे नी। हाळा कतरा ही हपूत वे तो भीड़ तो भाई भागे है के बीजा ती भगाती नी है। पण थोड़ो हाळा रो हमें गिरज राखणी पड़े। अरे। क्योंकि मों मेरा मोटा घणा लावे हमें। जय हो। हबीड़ा बोलावे, कोई 20 लाख रा, 30 लाख रा, 46 लाख रा, एक एक रे सड़ावे लावे हमें। अरे।